चाल पड़े बेटा? चाल तो पड़े माँ, तू कित जा रही थी पां ठा कै नै? तन्नै नू ना बेरा, तड़के पहला हम भी ड्यूटी पै जावैं हैं, म्हारा भी काम होवै है किमे। बेटा, सतबीर होर का तो गीता का बुलावा आ रह्या था, उठै जा रही थी। माँ, तेरे तै कितनी बार कह राखी, घर नै रह्या कर, तन्नै नू बेरा बाबू की आसंग ना रहती, अर हम भी तो जावां काम पै, कितने काम हो जाए घर नै। किस तै समझाण लाग रहे हो जी? इस तै? इस तै कुछ भी कहणा, भैंस के आगै बीन बजाणा है, जा कै नै उड़ै दो ठुमके मार कै आणा है। थमनै नू तो दिख ज्या है कि माँ घर नै कोनी रहती, पर नू कोन दिखता कि क्यूँ कोनी रहती। जी कोन लागदा मेरा घर नै? जी लगाण नै इसा के हो रह्या है बर माँ? दुबारा मोड़ बंधवावां के इस घर में किसे का? बता, क्यूकर लागैगा तेरा जी? के बोलण लाग रही सै? घर में जी नू लाग्या करै, कोई बाळक चिळक खेलता हो, दादा दादी तो उसके सहारै रह लिया करै, पर ना, उस बारे में थम सोचते कोन्या, सिर्फ बात मारे जाओ सो। तेरा बाबू बेरा सै क्यूँ बीमार रहै हैं? सिर्फ इस्से कारण के बाळक कोन्या। अरे म्हारे जीते जी बाळक नहीं देखांगे तो कद देखांगे हम? देख लिया। इसका चला राख्या ना माँ इलाज मन्नै डॉक्टर कै। ना, या तो नू सोचै है जणू मैं जबरदस्ती जाणबूझ के ना कर रही कुछ भी, है ना? बेटा, 3 साल हो लिए, कद तक इलाज चले जागा? फेर 3 ए तो साल होए हैं माँ, इसे ना के हम बुड्ढे हो गए, हो जाएंगे बाळक। इसे इसे भी घर बार हैं माँ इस दुनिया में, जिनके 20-20 साल तै भी बाळक कोनी होंदे, वे भी तो शांति करते होंगे। अर तन्नै 3 ए साल में बस छाता छोड़ दी अपणी। भाई, थारी तो उम्र कोन लिकड़दी, म्हारी तो उम्र लिकड़न लाग रही सै। कै एक साल और बाट दिखाओगे मन्नै? माँ, तू तो इसी बात करै, म्हारे हाथ की बात है या? ऊपरला देगा जब हो जाएंगे बाळक। माँ, इन सारी बातां नै छोड़ दे, हाथ जोड़ूं तेरे आगै। रोज की रोज सेम रामायण मेरे तै कोन्या सुणी जाती। भीतर मेरे लत्ते पड़े हैं ड्यूटी आळे, उननै धो दिए अर प्रेस कर दिए आज, काल मन्नै पहर के जाणे हैं। ठीक सै। बेटा, धो दूंगी। चाल, पहले लेट हो रहे हैं। देख, 5 मिनट लेट हो गए, जै बस नहीं मिली ना, फिर देखिए क्या होगा। कोई ना बेटा, आराम तै चले जाइयो। कितनी आसानी तै कह दे सै कि उम्र लिकड़ी जाण लाग रही सै। सांप लिकड़े पीछे लकीर नै पिट्टे जाओ, कोई फायदा ना है फिर। काम में भी ध्यान नहीं लाग रहा मेरा। सवेरे पहला दिमाग खराब कर दे हैं। करूँ तो करूँ के? या फाइल क्यूकर थी? माँ धोरै फोन मिला। तंग आ ली मैं इनतै कती नू तो। हेलो। हेलो। बेटी। माँ ए। हाँ बेटा। मैं कति दुखी हो ली हूँ, साची बताण लाग रही हूँ तन्नै। और घणे दिन मेरे तै बर्दाश्त नहीं होगा इस घर में। किमे बात भी होगी बेटी, बात तो बता। बात माँ सीधी सी है, तड़के उठती कोन्या, सांझ नै सोती कोन्या, उसतै पहला नू करण लाग जा हैं, अक बाळक करो, बाळक करो, बाळक करो। दुखी करके धर राखी हूँ मैं कति। भेंट बिलोणे के बहाने, के बेरा अक के चीज है, पढ़ी लिखी हो, आँख देख रही हो, तो इसनै न्यू बेरा लागै पढ़ाई की के कीमत है, नौकरी की के कीमत है, शरीर की के कीमत है। देख ले माँ। ठीक है, बता, हो जाएंगे। के मैं न्यू कहूँ मैं बूढ़ी होई हूँ? 3 ए साल होए हैं ब्याह नै, मन्नै नू भी कह के देख ली, मखा लोग बागां के 20-20 साल ती भी कोनी होंते, फिर भी तड़के पहला रंड रोणा चालू कर दे है। बता के कह द्यूँ मैं इसतै? उसनै न्यू शर्म कोनी आती है, तड़के घर तै लिकड़े हैं बाळक, सारा दिन क्यूकर बीतेगा? आराम तो कर ले तू, बाळकां नै काम कर लेण दे, तू भी कर ले, मलंगणी पड़ी है, बता वा खुद। मेरा तो माँ काम में भी ध्यान ना लागता इब। बता कितना काम करूं, ऑफिस का देखूं, घर का देखूं, कि इनकी भसड़ ओटूं। बेटी, जब तक कहूँ, उसनै दिमाग का तो कोन्या, न्यू ना देखती रे बाळक, तड़के तड़के जिसा न्यू कह्या करै ना, जिसा खावै अन्न उसा होवै मन। इब जिसा असर पड़ेगा दिमाग पर बाळक का, उसा सारा दिन बीतेगा। उसनै बेरा ना, बावळी ना कहे का, मोटे दिमाग आळी नै। मैं तो बस नुए कहूँ माँ, और सहन नहीं होगी तेरी छोरी पे। घरां आ जा री ना, समझा जा चोखी तरियां, अर समझा के भी सुथरी तरियां जाइए, जणू दोबारा एक कान ना मारै। चिंता ना करै बेटी, तड़कै आड़ै लिकड़ै, सांझ नै उड़ै होवैगी, रोटी भी उड़ै जाके खाऊंगी। तू चिंता मत कर, कहण का मतलब यो, वार नहीं लाऊं मैं, तेरे बाबू तै करके बात अर उड़ै आऊंगी। कोट बार लेगी तू ड्यूटी पर तै? मैं आ लूंगी माँ सांझ नै, अर जो तू कहेगी ना तो मैं जल्दी आ लूंगी। देख ले तू आज आओगी, काल आओगी। बेटी, मैं एक बार तेरे बाबू तै बात कर लूं अर कोशिश सै जाण की, काल किसनै देख्या बेटी। ठीक सै माँ। दुखी होगी। और वो तबीयत खराब हो रही थी, और तेरी सुनकर ना तो मेरे और गोडे टूट गए कती है। ए री माँ, मेरी टेंशन ना लेवे तू, बस आके ना समझा जाइए। ठीक सै। ठीक सै। आराम तै रोटी खा लिए और आराम तै काम कर, मैं तेरे गैल सूं। ठीक सै, मैं काम कर लूँ माँ। ठीक है बेटी। इसा है, कदे चौधरी की बात मान कर और उसका लल्लो चप्पो लाग जा करने। बावली बात करे है के? हाँ, मैं न्यू कहूँ थी के मल्ला पल्ला तो बूझ ले। फूक दे ना पल्ला ने, के करेगी? छोरी के घेटी में गूठा दे रखा, तू ना सेब खुआओगी, कोई बात हुई कोई? अरे मैं तो छोरी कहूँ थी। फिर? उसने तो मैं इसे कोकी न खवाऊंगी, जाकर न मार लात लूं उसने गठड़ी सी ने। खा ले किम खाओगे तो, मेरे तो चिंता हो रही छोरी की। चाल जब चिंता है दूर करण जाऊं मैं, क्या उड़ा प्रसाद बांटूंगी और। असल में तो नौकरी मिले कोन्या, नौकरी मिल जाए तो नू रोवे सै, फिर बालक आली बात सै। अरे बालक हो जाएंगे, हमारी छोरी के बुढ़ी होगी। मैं वाए बात कहूँ थी अपनी बेटी ने, बेटी चिंता मत करे, मेरा भी तो 8 साल पाछे होई थी। फिर और किसे का होंदे कोन्या, वो आदमी संसार में रहे है। शर्म तो आंती ना उसने, बेट बिनोला के बान क्या का बेरा सा उसने। और जो नौकरी लाग जा ना, वो बात सोच साच के ना है ना, बालक हो हुन के नू कोनी ले भाई, गामड़िया की न्यारी बात हो सै, अनपढ़ आदमी किम्मे भी कर ले चाहे बेशक। फिर जब बात कहूँ थी, पर उसने समझावा कौन है? मैं समझा दूंगा, मन्ने डर कोन लागे उनका किसे डाल भी। अच्छा, मन्ने लागे है डर। ठीक है। सारी खातर कटका मर जा मैं। बज्जी पे तो ले आ सुतन है। साल जब कोई बात कोनी। सतबीर की बहू भियानी गई थी टूम लेण खातर। हाँ। देख कन रेट और उल्टी आगी। सोना इतना महंगा हो रहा सै। तो इब के लिया जा है, हर कोई ले सै तो मजबूरी में ले सै, और के फिर दो नंबर का रुपया वो। राम राम चौधरी साहब। और ये राम राम। के राम राम लेवा थारी? छोरी का तो जीना हराम कर रखा है तुमने। हमने के कर दिया? हर इसे ताते तावले क्या तो हो रहे सो, आराम से बैठो ने। बेटी। ये बात है, मैं ना आदमी सो घर के, किमी कौन बेरा के घर में क्या चल रहा है? किमे बात हो तो। बेरा तो बाबू इन्हें सारा है, जानबूझ के अनजान हो रहे हैं। बेटी, अपनी बातां ने ऊपर ना आन देवे ये। या तो गठड़ी सी, इसने न्यू ना बेरा, अक बोले के करे और सुने के करे। के बात करण लाग रहे हो समधन? किमे नू तो देख लियो, किस तै बोलण लाग रहे हो? तन्ने कोई ना बेरा किस तै बोलूं हूँ, तेरे तै बोलूं हूँ। और बोलूं क्यों ना, तू के कलेक्टर लाग रही है, एक औरत है और औरत बन के सुन ले इबे। हाँ तो मैं कद कहूँ जी, मैं लुगाई कोन्या। फिर चौधरण, किमे बात सै बताओ ना, के बात सै, जिद्दे तो बेरा पाटे बात का। बाबू, बातां का तो सबने बेरा है, अच्छी तरह यार कती। सवेरे उठते ताने मारण लाग जाए लुगाई मेरे। गधे की तरह सारा दिन मैं कमाण लाग रही, घर का काम मैं करण लाग रही, बाहर का मैं करण लाग रही, नौकरी मैं करण लाग रही, और के होया करे? असली बात तो या सै जी, मैं बता दूंगा, बालक आली सन है, बालक हो जाएंगे, मेरी बेटी बूढ़ी होगी के? ऐसा है, जब मैं आई ना, कई साल पाछे होई थी या, खरना भी हो जाया करे, जुकर डांगर का हो है, न्यू औरत का भी हो है, हो जाएंगे मेरी बेटी का बालक, चिंता मत करे। और कदे न्यू सोचती हो, होवे कोने, ठोक बजा के कहूँ हूँ, बालक होंगे। मेरी बात सुनो जी, इतने ताते तावले तो बोलो मत, आराम तै बोलो। पहली बात तो या, घर में खड़े हो, बाहर ने कोनी खड़े, गाम राम ने क्या इकट्ठा करो सो? और न्यू बता, कितना काम करके जा बेबे तू? काम तो सारा करे सै। क्या तो सारा करे सै? सारी हाण मैं लागी रहूं सूं कदे की तरियां। अरे। यार लागी रहे तो बाहर का काम कोनी करती मैं। फिर बाहर का तो करती होगी। फिर अपने उससे करे सै। मन्ने कमा के देवे सै तू। और किसने दी हूँ माँ, घर में ही खर्चा जा है वो, मेरे कौन सा न्यारे शौक सै? अरे रही बालकां की बात, अपने ढूंढ के ताला मरवाया कोन जावे, अपने नाम ना खातर कहती होगी मैं। कौन का ढूंढ के ताला लगा दे? किसने हमने कही सै के, नू बता दे, खाण बाजर ना रही। चौधरी साहब, इसी किमे बात कोनी। देख, इज्जत म्हारे भी है, इज्जत थारे भी सै। गाम राम खड़्या तमाशा देखा, क्या आनी जानी। बैठो छरी, बैठ के बात करांगे। इसा है चौधरी साहब, हो रहा है बैठना बैठना। अरे रही बात, मेरी छोरी तड़के जा है, कोल्हू के बैल की तरियां कमावे है, थारे तो लेके देती होगी वा धन। मेरी बात सुनो जी, मैं तो कहंदी कोनी अगली तो नौकरी कर, मेरी ओर तो काल की छोड़ती, ईब छोड़ दो नौकरी ने। माँ, थमने कोनी इसकी नौकरी की जरूरत है, मन्ने है। आजकल की महंगाई देखो, एक सैलरी ते की ढाल पाला पाट जाएगा। तो भाई मैं तो किमे कहंदी ए कोन, तेरे सासू ससुर एक काम ऐसे। नौकरी करण की तो थम नाटो इसते। छोरा तो नौकरी की कह सै, छोरा की माँ नाटा सटाला कर देगी। कम से कम घर में क्लास तो कर लियो। बाबू, मेरी जान मरण मारी है, ठीक? हाँ? मेरे बारे में कोई कोनी सोचता। मैं सुनने के लागे है। मैं ये तेरे माँ बाप जी वो चिंता ना करे, बाहर थोड़ी पड़ी सै। लेके चलूंगी अपनी बेटी ने, जाइयो ये हालात रह गए तो इनके। बाहर कोने मारी। मेरी बुआ की छोरी बैंक में लाग रही सै, उसकी या सोच सै, मैं बाल करूंगी जिब करूंगी, और तो हमने मेरी छोरी की घेटी में गूठा दे रखा सै। अरे छोरी की आसां कोन्या, बीमार सै, फेर भी या ड्यूटी करे सै, किमे शर्म लिहाज सै कोन्या? चौधरी साहब, पहली बात तो हम नू नहीं कहते कि भाई तू नौकरी कर। जिसकी आसंग कोन्या, इसने खुद ने सोचनी चाहिए। अपने घर ने रहना है, हम दिवावांगे दवा, इसकी सेवा पाणी करांगे, जो खाण पीण ने मांगेगी, वा चीज ल्या के देंगे, फेर रहो तो सरी। चौधरी साहब, सरकारी नौकरी लाग रही है, प्राइवेट कोना अक आज छोड़ देगी, तड़के फेर मिल जाएगी। चौधरण, हमने बेशक सरकारी नौकरी ना करी हो, लेकिन इतना जरूर बेरा है, अगर इंसान की देही में किमे तकलीफ सै ना, तो छुट्टी भी ले जाणे हैं, छुट्टी दे भी दे हैं। छुट्टी तो खूब ले ले, पर या बसण दे है घर में, हैं? या ओड पड़ी शवासन खुद पड़ी, अर लो भी या ड्यूटी पर जाण तै पहले काम करण की उम्मीद लावे है। इसी किमे बात कोनी, घर में रहो तो दांव दिखा बड़ाई करां, हम करां इसकी सेवा पाणी। बाबू, जे मैं घर में भी रह लूं ना, फेर भी माँ नू ए बांसे जा है, अक न्यू कर ल्यो, न्यू कर ल्यो, न्यू दिखा ल्यो, न्यू दिखा ल्यो। कदे शांति तै रहणे कोन देंदी, जी ए ना करता मेरा छुट्टी लेण ने। आधी बीमार तो इसने कर रखी सै, ढंग तै बोल पड़े ना, तो मेरी छोरी जमा ठीक हो जा। कोने बोलेगी चौधरी साहब आगे तै या किमे भी, जो ये बालक करेंगे ना, कर लेंगे उस ढाल। इसा चौधरी, सौ बातां की एक बात है, मेरी छोरी ने जब न्यू रखेगी ना, तो मैं आड़े एक मिनट भी ना छोड़ूं, मैं अपनी ने गैल लेके जाऊंगी इब। ना जी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मेरी ही गलती है सारी। आगे तो इसने मैं कुछ कोनी कहूँ, लेकिन लेके मत जाओ, म्हारी गाम राम में बेइज्जती हो जाएगी। ठीक सै, सोच लिए तै, मेरी छोरी परेशान नहीं होनी चाहिए, या परेशान तो हम परेशान। जा बेटी, चाय पाणी बना तेरे माँ बाबू खातर। बैठ जाओ बाबू। जा। तेरे तै कहूँ था ना पहले, इतनी भड़क ना ले, इब हो गया ना सर में दर्द। बिना बात छोटी छोटी बातें की टेंशन ले रखेगी। कै बार तो तेरे तै समझा राखी है मन्ने। तेरे समझाण तै पार पड़ जा है के? नू बता दे, इस घर में कुत्ते जिसी भी इज्जत कोन्या रह रही मेरी। अब कोई तो मेरी बात मानता हो। सवेरे पहला कां कां, कां कां, कां कां। धक्के तै सिर में दर्द करे, मैं के राजी हूँ गोली ले लेके, भीतरला भर लिया मेरा। तो मैं भी तो कहूँ ना माँ तै, मन्ना सुणाया कर इतनी। फिर मानती तो कोन्या तेरी माँ, कदे कोई कही की बात मानी आज तई? प्यार तै मन्ने समझा ली, छो में मन्ने कह ली, और क्यूकर के कहूँ न्यू बता दे। इब इस घर में ना और जीणा दूभर है मेरा। तो तू बता ना मैं के करूं? तेरी बल बोलूं तो मैं मर गया, माँ की बल बोलूं तो मैं मर गया, थमने तो बीच में फंसा दिया मैं। तेरी जिंदगी के 20-22 साल है ना, तन्ने तेरी माँ का लाडला बेटा बन के काढ़े हैं, उस्से की गोद में खेल्या है तू। तेरे और किमे भी फर्ज हैं, वह भी पूरे कर ले, मैं भी तेरी बहू लागू हूँ। तो करण तो लाग रहा फर्ज पूरे, तेरे खातर तो मैं माँ बाबू के खिलाफ हो गया, फिर के मेरी माँ बाबू ने मान ली मेरी? नहीं मानी ना, तो बस एक काम और कर दे, अपनी उरा पार पड़े कोन्या। एक काम कर, अपना बोरिया बिस्तरा पैक कर और बाहर चल, किते शहर में रह लेंगे, बात खत्म, टंटा खत्म, ना किसे की कुछ सुननी, ना किसे तै कुछ कहनी। देख, तन्ने भी बेरा है, मैं माँ बाबू का इकलौता छोरा हूँ। अरे चल, मैं तेरी बात भी मान लूँ, आपां बाहर भी रहने लाग जावां, फिर माँ बाबू की सेवा करेगा कौन? अच्छा, बहू भी इकलौती होंगी मैं तेरे, अक चार पांच सैं? अरे भागवान, तू बात ने क्यों ना समझ रही? बात ने समझण की कोशिश कर। इब मैं माँ बाबू तै जाके नू कहूँगा, मन्ने बाहर रहना है, तो वे के सोचेंगे, इसके सासू ससुर आए थे, उनने भड़का दिया यो। अरे फिर सारा नाम तेरे घर क्यां का लागेगा। बात तो आप भी सही कहण लाग रहे हो, और मैं ना चाहती मेरे घर क्यां ने किसी भी बात के बीच में घसीटें। चल ठीक है, पर समझा जरूर दिए इसने दोबारा, मेरे तै कुछ भी नहीं कहेगी। जब मेरे तै इतनी बात भी बोले ना, मेरे उस पे भी चिंगारी लागे है। इतना अजीब मन हो रहा है मेरा आजकल। चिंता ना करे, अर सही टाइम आण दे, सही टाइम आते मैं अपने आप कह दूंगा घर क्यां तै, फिर आपां बाहर भी रहण लाग जावांगे। चल ठीक है। अरे इतनी भड़क ना लिया कर, काल ने किमे और दिक्कत होगी फिर। इब मैं थोड़ी देर सो लूं, जा उन्हें कह दिए चैं चैं पैं पैं ना करेगी, गेट बंद कर जाइए यार। ठीक। चादर और झुका लूं साथ साथ में। यो के है? हे राम, इसी के बीमारी होगी जो इतनी इतनी गोली खावे सै। इलाज तो चालते ने घणे दिन हो लिए। इसे पापा ने दिखाऊं जाकर ने, के बात सै अर के ना सै। घर में अस्पताल खुल रहा है पूरा का पूरा। सुनो के? के कह है? देखिए, कितनी सारी गोली, झोला भर रहा सै। क्यां की दवाई है री? डॉक्टर के जाए पाछे दवाइयां के पोटली तो बांध देते हैं, ये भी इसका तकलीफ रहे सै तो वही दवाई होंगी और क्यां की होती। तो श्याणा, इसी के बीमारी होगी जो इतनी इतनी गोली होगी। तन्ने एक बात बताऊं, मन्ने कोनी लागदा यो डॉक्टरी इलाज सै किमे, मन्ने तो ऐसा लागे सै किमे ओपरी पराई का चक्कर सै, किते श्याणे सपटा दिखा लेवां। हाँ। बहम हो रहा किसे, क्यां के चक्कर में पड़े सै, हो जाएंगे, होंगे जिद। फिर श्याणा, जरूर ये बालक अपणे तै किमे लकोण लाग रहे सै। तो एक काम कर, ये दवाई जाकर डॉक्टर ने दिखा के आ, के बीमारी सै अर के नी, क्यां की तू गोली खावे सै। चल, ये तो मैं दिखा लूंगा डॉक्टर ते। ये बहम मन्या पाला आजकल के बालकां का, तन्ने बेरा सै। और फिर तन्ने देख्या नी, आपां किमे कहवां सां, आ गए थे माँ बाप, एक की दो लगावें सैं उठे। एक काम कर, तू इन्हें जीने दे अपनी जिंदगी, क्यों बार बार कहा कर? श्याणा, फिर मैं के कह कर राजी सूं? कौण माँ बाप इसे हैं जो नू ना चाहवे कि म्हारे बालकां के बालक ना होवे? जीते जी एक पोता पोती क्यां का तो मुंह देख लेवां। बात तो तेरी ठीक सै, आजकल बालक मानते तो कोन्या, वो आप अपनी जिंदगी देखे बावली, वो नू कोन देखते अक माँ बाप सैं, दादा दादी बनना चाहवां, ये भी इस घर नै, इस आंगण में किलकारी गूंज सुनना चाहवां हैं, फिर करे के? इनकी सोच के बेरा ना के होण लाग रहा। और तू घणी बोलेगी ना, और कोई ऐसा किमे कहेगा, क्यों अपनी बेइज्जती करवाई? फिर माँ बाप ने भी तो सोचना चाहिए कि किमे सासू ससुरे भी कहते होंगे, ठीक के कहते होंगे, पर ना, वे भी राशन पानी लेकर ना म्हारे सिर पर चढ़ गए। वह सोचां थी ये बात तन्ने कोन्या। श्याणा, पर दुख तो आवे सै। देख, किसे के छठी के गीतां में जाऊं सूं, किसे के कुआ पूजन में जाऊं सूं, म्हारे बेरा नी राम यो कद दिन दिखावेगा। तो दुख तो आवे सै, फिर तू के सोचे है? मैं सोचता कोनी या चीज। लोग मेरे ते भी कहवें सैं, फिर के करूं? अपनी छाती मुक्का मारे बैठे हूँ, तो अपनी बेइज्जती करानी सै और किमे ना सै, ठीक सै? ठीक। क्यों सै गैल पड़ी रहे, होंगे जिद हो जाएंगे भाई, इनकी जिंदगी सै, अपनी कै दिन की जिंदगी, साल के, 5 साल के, 10 साल के, और बस ले। चलो, मैं बाजार कानी भी ध्यान आऊंगा, किमे सामान लेना है क्या और? देख लियो किमे साग सब्जी ले आइयो, वा भी खत्म हो रही सै। हाँ। अर एक काम और करियो, मिर्च का पैकेट खत्म हो रहा है, वो भी ले आइयो। ठीक सै, ले आऊंगा, ये भी दिखा आऊं, दिखा के। यो माणस भी बेचारा के करे, दुख तो भतेरा होवे सै। मैं तो कह के ना कम से कम अपनी मन की बफार तो काढ दूं सूं, यो तो बेचारा कह भी कोन सकता किसे ने। चाय ठीक बन रही है? अदरक कोनी गेरी? गेरी थी, पर कम रह रही थी, वा ए गेर दी थोड़ी सी। फिर मन्ने कह दे, मैं ल्या दूँ दुकान पर जाके। कोई बात ना, सांझ ने ले आइए, सांझ आली में गेर दूँ। मैं न्यू कहूँ थी, छोरी का फोन फान आया है के दोबारा कोई? इब तो छोरी का फोन कोनी आया सै, ये तो घर में सुख शांति चाल रही सै। जब तो फोन ना आया, पर एक बार फोन करके पूछ तो लिए राजी खुशी की छोरी पे। मेरे आले में बैलेंस ना रह रहा, कर रिचार्ज करवा दे। फिर मैं नाट्या हूँ रिचार्ज ने, ईब कर देंगे रिचार्ज तो। न्यू है, जिस दिन वो बुड्ढी के कान मरोड़ के आई ना, उस दिन पाछा मालिक की दया तो सब किमे ठीक हो गया। ये चाह ने पी ले, माखी पड़ जाएगी इसमें, मालिक की दया आड़े बन जाएगी। मैं के तेरे जितनी ताती पीऊँ हूँ? मैं तो सीळी करके पिया करूँ। चाह तो ताती पीनी चाहिए। हाँ, चाहे थोबड़ा जल जा। मैं न्यू कहूँ थी, देखो छोरी का सो दिन आगे, वो बूढ़ी रांड के अक्कल लाग गी दिखे है। दाब तो दाब हो सै, ना कह के आवां ने, फेर कर टिगली छोरी गेली। अंबर में थेगली लाण आली लुगाई है वा, जितनी धरती के ऊपर है ना, इतनी है वा धरती के तले सै। फिर छोरी सूनी थोड़ी हांडे सै, माँ बाप जीवां सी पे। फेर मैं के कम सूं? वा न्यू सोचती हो, अक ले तू जितनी बोल जाणै है, अगली ने बोलना ना आंता, मैं भी उसने आगे धर के ल्यूं। कोई ना, ये तो ठीक ठाक सै सारा उड़ा। चौधरी का सुभाव तो ठीक सै, पर वा बात सै, हमने के तो चौधरी ते लेना, और के लेना उस गठड़ी सी ते। म्हारा बटेऊ ठीक सै और छोरी राजी, उनकी विचार मिलने चाहिए अपने। अरे दोनों नौकरी लाग रही सै, घर में एक बात पीछे आओ सै, कमी सै, फिर हंगाई करनी सासू ने तो। उसने क्यां की कीमत का बेरा हो तो बात बने ना, खावे है, पड़ रहे है। कोई ना, आपां छोरी कोनी काली मानां, पढ़ी लिखी सै, चिंता ना कर तू, ठीक सै? चल, ठीक सै। ना दीदा लागदा छोरी खातर, मैं फोन मिला दूंगा। कोई बात ना। करवा दूंगा तेरी। मैं तो तेरी वीडियो कॉलिंग पर करवा दूंगा बात। तू रिचार्ज कर दे, मैं आप कर लूंगी। और खेत कै ना जाया एक बाज। कितना अड़ंगा हो रहा सै। जदे तो मैं कहूँ, पौधे सूखते क्यां तै जाण लाग रहे सैं। आ गई। हाँ, तो गया। के हो गया? के बात होगी? के बात तो होती? तन्नै बेरा है दवाई क्यां की? क्यां की? अक बाळक पेट ना पड़े, ये खुद ए कोन चाहते अक म्हारे बाळक हो। और बड़ी बात, अर ये लको रहे अपणे तै। ना, ना, और क्या चीज की दवाई होगी? किससे पूछ के आए हो आप? सारा तसल्ली करके आया हूँ। एक डॉक्टर तै पेटा मेरा भी ना भरया था, फिर दूसरे पे दिखाए, उसने बताई सै यार। देख, हम तो के के उम्मीद लगाए बैठे थे, अर ये तो कती अपने माँ बाप के बारे में कोनी सोचते। सवेरे सांझ मंदिर में जाके जोत लगा के आऊँ इनके नाम की, कि मेरे बेटे का बाळक हो जावे, क्यूकरे मेरे घर की नाम ना चाल जावे। अर ये तो नाश करण पर तुल रहे सैं। इसा के बुरा करया था स्याणा हमने, जो ये दिन दिखाण लाग रही है बाळक। बावली, तू क्यों इतना माड़ा मन करण लाग रही? जी वो खुद ए कोन्या चाहते, तो इसमें के तो भगवान कर लेगा, अर के आपां कर लेंगे? कर तो के सकां हां, बस अपने जी जवासे नै रोक के नै रह सकां कि बाळक कोन्या। कितनी इच्छा थी मेरी कि दादी बनूंगी, अपने पोता पोती ने खिलाऊंगी, आंगली पकड़ के कदे किते लेके जाऊंगी, कदे किते लेके जाऊंगी। पर मेरी तो उम्मीदां पर तो पाणी फेर दिया इन बाळकां ने। अर स्याणा, सारी बात न छोड़, वा तो बहू सै इस घर की, वा तो कोनी सोचे, लेकिन बेटा, बेटा तो अपना ए सै, उसने दुख कोनी आता कि हम कुकर तिल तिल मरण लाग रहे सां। हाँ, वो भी तो उसके कहणे में चालेगा ना, वा कहेगी उस पर चालेगा वो। फिर तू चिंता मन्या कर, आण दे उन सांझ नै, बैठ के बात करांगे। न्यू माड़ा मन करयां तै के हो, समझावांगे उनने अक भाई वंश बेल भी चालनी जरूरी है। हाँ, ली समझ में, के समझणा हो बता। अरे एक बार भी मेरा मुंह माथा कोनी फूक्या कि हम के करण लाग रहे सां। तो स्याणी, उनने बस अपना भविष्य दिखे है, उनने न्यू थोड़ा ए दिखे है अक ये म्हारे माँ बाप सैं, इनके भी किमे सपने होंगे, किमे ख्वाहिश होंगी, ये भी किमे चाहते होंगे। तो यो किसा भविष्य सै के बाळकां के बिना ये चला लेंगे अपनी जिंदगी? कुण माँ इसी सै जो बनना ना चाहती? हर छोरी न्यू सोचे के माँ बनूं, सपने पूरे होवेंगे। एक लुगाई जब तक लुगाई ना बनती, जब तक उसका बाळक ना हो लेवे। और ये तो अपनी जड़ ने खुद काटण लाग रहे सै। आजकल जितना पढ़ा लिखा समाज हो रहा है ना, उनने बस अपना शरीर, अपने सपने दिखे और खुद के सपने पूरे करने, दूसरे तै उनने कोई मतलब कोनी। आग लगा दे इस वाली पढ़ाई के, जो घर के सपने पूरे ना कर सके तो। तो बावली, आपां के कर सकां? अर या तो उनकी सोच सै, जब वो न्यूए चाहवैं हैं, तो अपना के, आपां टोकण की टाल कर देंगे। मन मार राख्या है, जिब ताईं अपने मन ने समझाण लाग रहे, तो आगे भी समझा लेंगे। आ जाण दे उनने, फिर करूँगा बैठ के बात। ले, धर दे ना ठा के। धर दे, फूक दे इन दवाइयां ने। माँ इब राजी हो जाएगी। आज तो राजी होंगे सारे, और मेरी खुशी का तो कोई ठिकाना ही ना रह रहा। जल्दी आ जा। सबसे पहला माँ बाबू ने बतावेंगे। माँ। माँ। आ गए थम? आ गए। बेटा, थारे तै किमे बात करनी थी। क्या हो गया? न्यू बता, तेरे बीमारी के सै? हमने भी तो बेरा पाट्टै के तू गोली क्या चीज की खाण लाग रही सै? माँ, वो तो बस। वो तो के भाई, हैं? अरे थमने जमा भी शर्म कोनी आई? हम तो इब तै न्यू सोचां थे, अक ले बहू के किमे बीमारी होगी, इस बात की मारी तू दवाई दिवावै, दिखावै। हमने नू ना बेरा था कि थम इतने गिर जाओगे। अरे कौन लुगाई इसी है, कौन आदमी इसा है, ब्याह होया पाछै नू नहीं सोचता हो कि म्हारे बाळक हो। थम एक हमने इसे देखे हो जो नू चाहो हो कि म्हारे बाळक ना हो। तू बीमारी का बहाना लेकै नै अर बाळक ना होण की गोली खावै सै। तो माँ, पहली बात तो या, मैं के करूँ हूँ, के ना करती, हर एक बात मन्ने बताणी थोड़ी पड़ेगी। थम मेरे कमरे में करो थे के जाके नै? मतलब मेरी कोई पर्सनल लाइफ है कोन्या, उसमें भी भंग गेरना है थमने? किमे बात पूछणी सुणनी होया करै, नू कोन्या पीछे जाके किसे के कमरे में कुछ हो देख आओ। सौ बात म्हारी, के बेरा के हो कमरे में, शर्म ना आती थमने? के सै उस कमरे में इसा? वो कमरा के तू अपने घर तै ले आई थी? घर तै कोन्या ले आई, पर उसमें जो सामान है ना, वो मन्ने धर राख्या है माँ। और मैं बताऊंगी आज मैं क्यों ना करना चाहूँ थी। अरे मेरे भी तो कोई सपने होंगे, मैं भी तो कुछ चाहती होंगी, मेरे भी कोई ड्रीम है जो मैं पूरा करना चाहूँ थी। मन्ने प्रमोशन चाहिए था, और जब मैं शुरुआत तै बाळक बुळक के उसमें पड़ जाती ना, तो मेरा फिगर खराब हो जाता बाबू। मन्ने कदे भी प्रमोशन नहीं मिलता, जिसके खातर आज ताईं मैंने इतनी मेहनत करी, मैं नौकरी लागी। और जब मैंने इतनी मेहनत करी है, तो अगर मैं कुछ साल और रुक जाऊंगी, तो इसमें के कमी है? और जो चीज मैं चाहूँ थी ना माँ, आज वो मेरी पूरी होगी। हम मिठाई भी लेकर आ रहे थे, आज मन्ने प्रमोशन मिल गया। पर ना, थम थारी हरकतां तै ना बाज कोन्या आओ। थारी हमेशा तै ये चीज रही है, हमेशा तै थमने मेरे तै शिकायत रही है, तन्ने यो नहीं करा, तन्ने वो नहीं करा। मेरी भी तो कोई जिंदगी होगी। ब्याह तै पहले अपने माँ बाप की दाब में, ब्याह के बाद अपने सासू ससुरे की दाब में क्यों? छोरी हमेशा क्यों रहवै? कि तेरे सपने, तेरी जिंदगी। हाँ। क्यों? म्हारा कोई सपना कोन्या? ये म्हारा तो एक ए छोरा सै। हम भी तो चाहवां सां कि औलाद म्हारे हाथां में खेले। और के कह सै, शरीर खराब, बाळक ए ना होंगे तो के अचार घालेगी शरीर का तू? माँ बस, शर्म ना आती के तन्ने, कुछ भी कहण लाग रही है। मन्ने बाळक लेट करण की बात करी थी, नू कोन्या कि मेरे कतिए ना हो, कि मैं कतिए ना करूं। कुछ बात मेरी भी समझण की कोशिश कर लिया करो। हर बात अपनी चलाणी, हर बार अपनी चलाणी। गवार आली हरकत कदे भी नहीं जावे थारी। इतने बस समझा के नू दिखा ली, माँ मैं नू चाहूँ हूँ, मन्ने नू कर लेने दो, मैं नू चाहूँ, मन्ने नू कर लेने दो, पर नहीं, मेरी बात किसे ने नहीं मानी। जब मेरी बात नहीं मानोगे तो मेरे धोरै और चारा के है? मैं यो ही करूंगी। ठीक सै बेटी, थम चला लो अपनी। चला ल्यां नी माँ, बाळक, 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 बाळक। एक औरत सिर्फ बाळक पैदा करण ती ना होती, वा खुद भी कुछ करना चाहवे है। बेरा ना कद समझेगा यो समाज। आज गलत करया माँ यो, इतनी राजी हो के आ रही थी, उसका प्रमोशन हो रहा था, गाड़ी में भी कहती आ रही थी, मिठाई ये थारे खातर लेके आई थी। बोली, माँ बाबू खुश हो जाएंगे मिठाई देख के, मेरा प्रमोशन हो गया। उसके भी तो किमे सपने हैं, वा भी तो पूरा करना चाहवे है, तुम उसका साथ नहीं दे सकते के? ठीक सै भाई, दे लिया साथ। देख लिया, इसे बाळक खातर मंदिरां के चक्कर काटे थी ना, अक मेरे बाळक हो जाए। बहुत दुआ मांगी तन्ने, कदे मंदिर में, कदे मस्जिद में, कदे गुरुद्वारे में। अर आज वाए औलाद माँ बाप ने भूल के घर आली तै नू कहे, इसके भी सपने होंगे, इसने भी अपनी जिंदगी जीण दो। अरे सही कही है किसे ने, एकली दुआवां तै काम कोनी चले। जब तक माणस ना चाहवे, जब माणस की चाहना ना होगी, तो ऊपर आला के कर लेगा? कुछ ना करे स्याणा, कुछ ना करे। मन्ने तो इसा लागे है, अपनी किस्मत में ए कोन्या लिख राख्या भगवान ने यो, अक पोता पोती का मुंह देखां, अक हाथां में खिलावां उनने। जिनने या ही सोच ली, तो करण दे ना अपने मन की। और चारा भी के सै, कुछ रह्या ए कोनी। चला लेंगे अपनी, हम तो एक दिन न्यूए पैर पसार जावांगे। म्हारा के सै, कुछ भी ना। सारा मूड खराब कर राख्या है। के के तो बताऊं तन्नै मैं, इतनी सी भी खुशी कोनी उनकै, अक मेरा प्रमोशन होया है, अक मैं राजी हूँ, अक मेरी उन्नति हुई है। न्यू बता बेटी, उन्हां खुशी ना हुई होगी। हम तो तेरे गैल हां। देख, तेरा बाबू कितना राजी हो रहा है, अर बटेऊ राजी था जब गैल आ रहा है, जो कहेगी ना वो करण नै तैयार है बेटी हम। थम तो राजी हो माँ, जबे तो आड़ै आई हूँ बिना कुछ देखे। उननै तो बस दिन रात एक ए चीज दिखे है, बाळक, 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 बाळक। ना उननै मेरे तै कोई मतलब, ना उननै अपणे छोरे तै कोई मतलब। उननै चाहिए सिर्फ पोता, चाहे अगला इंसान मर जाओ। बेटी, तू चिंता ना करै, उनकै तो बहम हो रह्या सै, और बहम की कोई दवाई ना होंदी। तेरी खुशी आड़ै मनावांगे। बेटा, तू अपनी माँ नै कह नहीं सकता के? उसकै समझ में कोई नहीं आंती, समझाइए ओड़ै। कितनी बार तो समझाऊं मैं माँ नै, मेरी मानै जब नै, इसकै आगे कहे जाऊं मैं माँ तै। देख, कोन्या मानती माँ। निरी बेहूदी लुगाई है बेटी, उसनै न्यू नहीं दिखता, जिस चीज में मेरे बाळकां की खुशी है, उस खुशी में खुशी मना ले वा। माँ, वा बेरा ना कौण से जमाने में जीण लाग रही है। वा न्यू ना देखती, बहू बेटा की या बेटी की भी तो कोई सपने होया करै हैं। उसनै तो बस वाए पछेत सोच राखणी है, अर बस न्यू करणा है, चाले जाओ गाड़ी जुकर चालणी है। घर में सुख शांति होणी चाहिए, वो बड्डां के हाथ में हो सै, और बड्डे न्यू नाचेंगे ना, तो सुख शांति तो होवै कोनी घर में। अर कलह काल का बासा, घर में 24 घंटे कलेश के अच्छी चीज हो है जी? माए। हाँ बेटा। मेरे तो पेट में दर्द होण लाग लिया। के खाया था आज तन्नै, गैस वैस बण गई हो कदे? कित की गैस, कुछ भी कोन खाया, उकळै में कुछ खाण दिया के? ले वा फाकी धरी है एक बै, वा ल्याके दूँ थोड़ी सी। फाकी नै तो रहण दे, छोरी नै डॉक्टर कै लेके चालांगे। देख किसा मुंह हो गया छोरी का एकदम। चल बेटी। आ जा तो बेटी। बेटा गाड़ी मोड़ ले। मैं गाड़ी ले। खड़ी हो बेटी। उठ बेटी, उठ, उठ। उठ। आएगी बेटी। छोरी कै घणी तकलीफ हो रही है। आ जा बेटी। डॉक्टर साहब, आपने मेरी बेटी देख ली, इसकी रिपोर्ट भी देख ली होंगी। क्या आया उन रिपोर्टां में? इन रिपोर्ट्स में ऐसा है, इन्होंने जो गर्भ निरोधक दवाइयाँ खाई हैं, उनकी वजह से इनकी बच्चेदानी में थोड़ा सा इन्फेक्शन हो गया है, सिस्ट बन गई हैं, जिसकी वजह से सिर्फ 10% ही चांसेस बचे हैं जिससे ये दोबारा कंसीविंग कर पाएंगी। डॉक्टर साहब, के कहो आप, मेरे तो किमे समझ में ना आई। देखो ताई, देसी भाषा में जिसनै कहा करें, इन्होंने बच्चा ना होने की जो दवाई खाई है, हैं? बच्चा ना होने की जो दवाइयाँ, गर्भ निरोधक दवाइयाँ आती हैं, वो खाई हैं, उनकी वजह से इनकी बच्चेदानी में इन्फेक्शन है, जिससे 10% ही चांस बच गए हैं इनके दोबारा माँ बनने के। इस वजह से ये सारी प्रॉब्लम आ रही है, जो इनके बार बार पेट दर्द हो रहा है। क्या कहा बेटा डॉक्टर यू? जो रिपोर्ट है डॉक्टर साहब, रिपोर्ट के आधार पे ही बताया है जो कुछ है इसके अंदर। डॉक्टर साहब, मेरी बेटी माँ बन जाएगी ना? इनकी जी लगातार दवाइयाँ चलेंगी, 10% ही चांसेस हैं, प्रयास किया जाएगा, क्योंकि उन्होंने दवाइयाँ ज़्यादा खाई, उस वजह से दिक्कत ज़्यादा हुई है। बेटा, दवाइयाँ तो हम दवाई दवा देंगे, पर मेरी बेटी माँ बननी चाहिए। कोई नहीं, इनके और चेकअप कराएंगे अभी, उसके बाद फिर इनका जो आगे का ट्रीटमेंट है वो चालू करेंगे, इलाज। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है। देख ले, बाळक अपणे मन मन सोचै कि हमनै खुशी कोनी, लेकिन तो कौन बतावै या चीज। चल बेटी। आराम तै। काजल, अरे? के हो गया? के बात होगी? राजी खुशी गए थे थम तो। के बात होगी? किमे बताओगे भी? के बताऊं? थमने मेरी बेटी की जिंदगी खराब कर दी। 24 घंटे डाण की तरियां पाछै लागी रहा करती छोरी के। हमने जिंदगी खराब कर दी? क्यों, हमने के कर दिया इसा? तीर मार दिया इनके? तीर मारना तो हमने कसर कोन छोड़ राखी। और मैं तो भगवान तै दुआ करूं सूं, इसे सासू ससुरे किसे ना देवै। इतनी मजबूर कर दी छोरी तमने। हाय हमने पोता पोती चाहिए, हाय पोता पोती। जाण छोरी हथेली पे ले रही है, और एक चीज का टेम हो है। बस चौधरण, घणी ए सुण ली है। मैं चुप सूं तो इसका मतलब यो कोन्या कि मैं कमजोर सूं। पहले बात तो इस हाथ नै नीचे करके बात कर तू। यो हाथ भी तन्ने उठवाया सै। क्यों, मन्ने क्या कर दिया? तन्ने के शिक्षा दी है इसतै? अरे कोई तो माँ नू चाह्या करे, तन्ने तेरी छोरी ब्याह दी, अच्छा अपना घर बसाओ सुथरी ढाळ, बाळक बच्चे हो, हम भी राजी हों, खिलावां उन्हें, लेकिन ना। टाइम होया करे जब हर एक चीज का। क्या का टाइम हो है? टाइम हो सै। माँ बाप क्या खातर बाळक नै ब्याह्या करें? नू एक उसका घर बस जा, उसके घर में पोता पोती हो, और थम इन तै के शिक्षा दो ना, पढ़ी लिखी है, इसका शरीर जरूरी है, इसकी नौकरी जरूरी है। अरे म्हारे भी अरमान होंगे किमे। फिर हम न्यू कद कद, हाँ, थारे अरमान ना हो, अरमान तो सब। इब राजी हो, राजी है नहीं बे, या माँ नहीं बन सकती। फिर इसी माँ कौन होगी जो राजी ना हो? तू रही इसी माँ और यो रहा इसा बाप, जो थम न्यू चाहो कि म्हारे बालक ए नहीं बन सकते, माँ नहीं बन सकती है। यो ना चाहे हमने कदे भी। उस दिन तू कहवै थी ना, अक मैं मेरी छोरी ने घर ने लेके जांगी, और जा आज यो शब्द मैं कहूं, के करूंगा मैं इस डंगे का, जो बालक ए नहीं जाम सकती। फिर चौधरी साहब। आज लेके जा इसने। चौधरी साहब, इसने घणी गोली खा ली, ज्यां तो हो गया जब यू। तो क्यों खाई? वो लखण भी थारे दिए ओड़े। यो शरीर जरूरी कोनी। ठीक कहो चौधरी साहब, गलती तो म्हारी ही सै। हमने म्हारी बेटी तै अच्छी शिक्षा देणी चाहिए थी। कोई भी बाप अपणे छोरे ने ब्याहवै है तो न्यू सोचै मेरे भी घर की वंश में चालै। जिस बेल का फल ही नहीं लागेगा, वा बेल के काम आवैगी? न्यू कहा करें, औरत की तो सुंदरता जिब हो है, जिब वा माँ बन जा। चौधरी, हमने माफ कर दी, म्हारी गलती है। हाँ, समझ में आ गई या बात। या बात अगर तुम पहले समझ लेते तो आज इस आंगण में भी ना किलकारी गूंजती। अरे वे के लुगाई कोनी होंदी जो बड़ी बड़ी नौकरियां पे लागी होवै सैं, या तो फेर भी छोटी सी नौकरी पे थी। म्हारी छोरी कामयाब हो जावे, कामयाब हो जावे। इब हम कहां हां, ले जाओ इसने अपने घर ने, हमने कोनी राखणी। चौधरण, इतनी हार ना मानो, डॉक्टर ने न्यू कही है, 10% भी उम्मीद है, दवाई दवावांगे ना तो आगे बालक हो जाएंगे। हाँ, आज या गिर गिर करे। अरे या नौबत ए नहीं आणी थी। और थम के सोचो हो? हम भी बालकां की खुशी में खुश सां, और जिसके बालक ए खुश नहीं, वो माँ बाप क्या कितने खुश हो जाएगा? हम भी न्यूए चाहवां थे अक ये अपनी जिंदगी में मस्त रहें, खुश रहें, लेकिन दादा दादी का एक मोह होया करे, उसके घर में भी उसकी वंश बेल चाले, पोता पोती ने खिलावे। नाती यो संसार सै, इसे इसे भी जिनके बालक भी कोना, माँ बाप भी कोना, वह भी जिंदगी बसर करे हैं। चौधरी, मेरा बेटा कोना था, मेरा या बात कती पल्ले नहीं पड़ रही थी, मैं तो बेटी के मोह में आंधी हो रही थी कती। और चौधरी, सब तै बड़ी गलती तो थारी सै, थमने म्हारी शराफत का फायदा ठाया। कदे भी माँ बाप अगर अपनी औलाद की मेर भरे है, न्यू सोच लियो उसका घर कदे नहीं बसे। और थम तो खास करके छोरी के माँ बाप थे, थमने तो कदे हमराही नहीं भरनी चाहिए थी इसकी, अक इसका घर खराब हो। मैं इतना गया बीत्या कोन्या, अक इस हालत में बहू सै तो इसने थारे साथ भेज दूंगा। या थारी सोच होगी, मेरे परिवार की सोच कोनी। घर ने राखूंगा और मैं कराऊंगा इसका इलाज। अर गलती इन्हीं की के सै, गलती तो म्हारे छोरे की भी सै, जिसने कदे न्यूए कोनी सोची कि मेरे माँ बाप दुखी सै के सुखी सै। और बात सुन ले रे छोरे, आज के बाद ये नौकरी पे नहीं जावेगी, बता दी है। कमाणा हो कमा, नहीं तो घर ने बैठ जा, हम भी मरे ना हां। माँ, उसकी के गलती तो सारी मेरी है, ये सारे कुकर्म तो मन्ने करे हैं। मैं सबके ऊपर होकर चाली, किसे की बात नहीं मानी, किसे की बात नहीं सुनी। कौन मेरे अच्छे की कह रहा है, कौन मेरी भलाई की कह रहा है, कदे सोची ही कोन्या मन्ने। मन्ने बस एक चीज दिखी कि अपने मन की करनी है, और अपने मन की करी होड़ी तो गलत ही होया करे। मन्ने माफ कर दो। कोई बात ना बेटी। थम चाहो तो मन्ने इस घर ते काढ दो, क्योंकि मेरा इस घर में कोई अस्तित्व ही ना रह रहा। ना बाबू, बेटी। मन्ने माफ कर दो। ना बेटा, घर ते क्यों काढ दिया? ब्याह के ले आया था, और वो कहा करे ना, पीहर ते तो डोली आया करे, अर्थी तो सासरे ते ही उठ्या करे। तो ये तेरा सासरा है बेटा। हाँ चौधरी साहब, आप तै हाथ जोड़ के विनती करूँ हूँ, मेरे घर के मामले में आप दखल अंदाजी मत करो, बस लेने दो म्हारा घर। चौधरी, आप ना जोड़ो हाथ, हाथ तो हम जोड़ लेंगे, क्योंकि इस गुनाहगार के हकदार हम हाँ, जो है इतना बड़ा गुनाहगार होया है ना, बस ना शर्मिंदा करो और ही भी। तो भाई, आप लोगां ने यह स्टोरी अच्छी तरह देख ली होगी लास्ट तक। म्हारा इसमें यो संदेश देने का मतलब था, आजकल की जो पीढ़ी सै, वह कई या चीज सोच ले हैं, अक भाई, वो ब्याह होया है, 5-7 साल बालक ना हो, इसका उसमें वो दवाई गोली भी खा ले हैं, लेकिन वो दवाई गोली शरीर में इतना नुकसान कर दे हैं, कई बार तो या नौबत आ जाए जो म्हारे घर ना आ रही थी, अक वो कदे माँ नहीं बन सकती। तो मेरे भाइयों, ऐसा कुछ ना करया करो, अक जिस तै कि अपने शरीर पे गलत असर जा, माँ बाप की इज्जत जा है, तो ये चीज़ां थोड़े दूर रहो भाई। म्हारी तो यह एक छोटी शिक्षा थी इसमें। और एक चीज़ और यार, आप सारे जने मिलकर तुम वीडियो तो देख लो हो, पर सब्सक्राइब नहीं करते। हाँ, और कमेंट करया करो, सब्सक्राइब करया करो, एक घंटी का बटन है उसने भी दबा दिया करो। और वीडियो ने ना सब धोरे शेयर कर दिया करो ताकि आगे भी पहुंच जा। हाँ, इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी।